नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आज दत्त जयंती उत्सव. कारवारात बऱ्याच जाग्यार दत्त जयंती आणि इतर जात्रा उत्सव. कारवार आज मार्गशीर्ष पुनव, आम्ही बावाल पुनव असे म्हणतात. आयच्या दिवसाक मृग नक्षत्राचेर सांजेचे दत्ताचो जन्म जाल्लो म्हण या दिवसाक सगळे दत्त क्षेत्रात दत्त जयंती साजरी करतात. ऋषी आणि पतिव्रता अनसुया हेमगेल्या तपोबलान ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवाक बालक रूपात जन्म घेऊन मागीर दत्तात्रय नावान दत्त संप्रदायाची सुरुवात झाली. कारवार तालुक्यात या दिवसाक बऱ्याच कडेन दत्त जयंती उत्सव जाता आणि इतर देवळा कडेन सुद्धा या दिवसाक उत्सव जातात. अस्नोटी कृष्णापूर श्री विठ्ठल रुक्माईचो उत्सव, उळगा बसुणगा श्री दत्त जयंती उत्सव जाता. भांडीशिट्टा कारवार हिंगा दत्त जयंती जाता. श्री गुरुमठ बाड, श्री दत्त मंदिर सदाशिवगड, बेणगा, अमदळी तसेच बैतकोल भूदेवीची जात्रा जाता. अंकोला हट्टीकेरी श्री नागयल्लम्मा देवीची जात्रा जाता. अशा या दत्त जयंतीच्या पवित्र दिसाक बऱ्याच जाग्यार उत्सव जातात. तसेच या दिवसाक घरात सुद्धा श्री दत्ताचे व्रत करून पारायण वाचून हो दीस आचरण करतात. पाळीव गोरवाल्या रोग नियंत्रणासाठी गोसेवा ट्रस्ट कारवार मार्फत चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत लसिका अभियान. कारवार राष्ट्रीय पाळीव जनावरांलो रोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत सध्या जनावरांक पाय आणि तोंड लागचो म्हणल्यार पायाचे गाच आणि तोंडाक मोठमोठे धाळे पडणं फुटून गोरवाक चमकूक आणि खाऊक त्रास जाता. या रोगाच्या नियंत्रणासाठी शनिवार 18 डिसेंबराक कारवार तालुक्याच्या चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीच्या देवावाडा सदाशिवगडार रामू कदम हेमगेल घराकडेन या कार्यक्रमाचे चित्ताकुला ग्रामपंचायत अध्यक्षा श्रीमती स्वाती देसाई हेमी गोपूजा करून उद्घाटन केले. हो रोग पाय आणि तोंडा लागचो सांसर्गिक रोग असा. हो रोग गोरवा, म्हस, डुक्कर आणि बकरे हेमक येता आणि हो रोग पसरू जायन म्हण 3 वर्सां वयल्या सगळ्या गोरवाक लसिका दिवं जाय म्हण कारवारचे पशुपालन आणि पशुवैद्य सेवा खाते हेमचे मार्फत लसिका अभियान सुरू केला. तेजो लाभ सगळे गोरवाल्या धनियान घेऊ जाय. या लसिकेन काहीच अपाय ना असे पशुवैद्यान सांगला. कारण काही गोरवाल्या धन्याक संशय उरता की ही लसिका घेतल्यार दूध कमी मेळटले, गर्भपात बी जावची शक्यता आसा, पण हेजेन काहीच सायड इफेक्ट ना हेजी नोंद घेवची आणि रैत बांधवान या अभियानाचो लाभ घेवचो असे चित्ताकुला ग्रामपंचायत अध्यक्षा हेमी सार्वजनिकाक कळयला.
हो अभियान कारवार तालुक्यात गावागावात करतले. प्रत्येक ग्रामाच्या लोकांक तेमतेमगेल्या पाळीव गोरवाक ही लसिका दिवचे सक्तीचे आसा. अभियानाची तारीख लागींच्या पशुवैद्यकीय कार्यालयाक भेट देऊन रोगाची माहिती आणि अभियानाची तारीख घेवची अशें कळयला. या वेळार कार्यक्रमात श्री अमोल रेवणकर, गोसेवा ट्रस्ट कारवार, पशुपालना पशुवैद्यकीय संस्था, चित्ताकुला ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य हजर आशिल्ले अशें कळयला. जय गोमाता. आज आम्ही एक वॅक्सिनेशन ड्राईव्ह स्टार्ट केला. कर्नाटका गव्हर्नमेंट एनिमल हजबंड्री आणि डिपार्टमेंटाच्यान हो स्टार्ट केला. हेजी मेन उद्देश असा की आमच्या गांवा भितर गोरवाक कालबाऊ रोग म्हणून एक स्टार्ट जाल्लो आसा. त्यासाठी प्रिकॉशन्स जे आसात ते घेतील आसात डिपार्टमेंटाच्यान की हो रोग आमच्या गोरवाक लागनो जो म्हणून. सो वॅक्सिनेशन स्टार्ट केल्लें आसात. तुम्ही सगळ्यान हे वॅक्सिनेशन दिवचे गोरवाक दिवचे अशी विनंती आसा. चित्ताकुला अध्यक्ष आमगेले थोडेशे पॉइंट सांगतले ते मात्र अशी नोट करून घ्या. आज गव्हर्मेंटान एक वॅक्सिन दिवचे गोरवाक तो प्रोग्राम स्टार्ट केला. ताका सपोर्टीव हे गोशाला कारवारचे जे ग्रुप आसा तेमी मेळून घेवन आतां कंडक्ट करते आसात आनी आयच्यान हे स्टार्ट केल्ले आसा. कित्याक काय म्हणल्यार गोरवाक जो पांयार रोग जाता पळय तेजेन तांकां मुखार हेल्थ मागीर प्रॉब्लम जाता. एक एक फावटी जास्ती करून मरू बी शकता. इन एडवान्स ते प्रिकॉशनासाठी हे वॅक्सिन स्टार्ट केला आनी सगळ्यांनी तो सहकार घेवचो आनी आपल्या गोरवाची केअर घेवची म्हणून इतलेंच सांगता. तसेच आजच्या ह्या कार्यक्रमाक सदाशिवगड बर्गी देवस्थानाचे रामबाबा कदमाल घराक आमी हो कार्यक्रम आज आयोजित केल्ले आसात. त्या कार्यक्रमाक आमगेले डिस्ट्रिक्ट वेटनरी हॉस्पिटलाचे डॉक्टर दीपक सर उपस्थित आसात, बांदेक सर उपस्थित आसात आणि तशी आमगेले स्वाती मॅडम उपस्थित आसात. आमी सगळ्या कडची विनंती एकच, आज बरो दिवस आसा, दत्त जयंती दिवस आसा. दत्तात्रय वाहन म्हणटात आमी जशी गोरवाक तांकां वॅक्सिनेशन ड्रायव्हाक तुम्ही सगळ्या लोकांनी सहकार करता म्हणून सांगून हांव अनमोल रेवणकर गो सेवा प्रतिष्ठान वतीन तुमकां सगळ्याक विनंती करता. कारवार श्रीकृष्ण अर्जुना सांगितले की कर्मण्ये वा अधिकारास्ते मा फलेषु कदांचनम. सत्कर्म करत राव, फलाची आशा कर नाका. फल आपोआप मेळचे टायमार मेळटले. पण त्या वेळार त्याच तत्वार चलताले. पण आज हे आधुनिक युग, ज्या युगात साम दाम दंड या तत्वान चलचे खूप जाला. राजकारणात हेजो बरोच उपयोग जाता. जाल्यार श्रद्धेन काम केल्यार फळ मेळटा अशें म्हणटात. सध्याच जाल्ल्या उत्तर कन्नड जिल्हा MLC निवडणुकेक श्री गणपती उळेकर हेमका निवडून हाडूंक कारवार अंकोला क्षेत्राची आमदार श्रीमती रुपाली नायक हेमी खूप परिश्रम घेतिले आणि उळवेकराक निवडून हाडून उत्तर कन्नड जिल्ह्यात एक नवीन इतिहास घडयलो. या कार्याबद्दल आमदार रुपाली नायक हेमका मंत्रीपद मेळच्याची शक्यता आसा अशें पक्ष प्रमुखाच्या वर्तुळांतल्यान कळयला. राज्य सरकाराली सत्ता अजूनही 1 वर्ष बाकी आसा. फुडली विधानसभा निवडणुके पयलीं पक्ष आणि घटमूट करू जाय म्हण संक्रांती नंतर मंत्रिमंडळात बदल जावन काही मंत्र्या वगळन नवीन चेहऱ्याक मंत्रीस्थान मेळची शक्यता आसा. पण पालकमंत्री श्री शिवराम हेब्बार हेमगेले स्थान पक्का घटमूट उरतले अशी खबर मेळ्ळा. BJP पक्षात फक्त 3च महिला मंत्री आसात. MLC निवडणुकेत आमदारान उत्तर कन्नड जिल्ह्यात उळवेकराक तिकीट दिवंक लायिले तेन्ना रुपाली नायक हेमका टार्गेट दिल्ले म्हणटात की उळवेकराले स्थान विजयी करून हाड म्हण. उतराप्रमाणे उळवेकर विजयी जाले. हेजे बक्षीस म्हूण रुपाली नायकाक मंत्रीपद मेळची शक्यता आसा आणि आमदार रुपाली नायक या मंत्रीपदाक प्रयत्न करतील आसात अशें कळयला. थोड्याच दिवसात हेजो अंतिम निर्णय कळटलो.